पिञ्जरायुक्तुषैमते पथैनामृतये नमो नमो बभ्रशाय व्याजनेन्नामृतये नमो नमो हरिकेशायोपवेतिने पुष्टानामृतये नमो नमो भवस्य हेत्य जगदामृतये नमो नमो रुद्राय ऋतापिने क्षेत्राणामृतये नमो नमः सूताय हन्त्यारुमनामृतये नमो नमो रोहिताय स्थपतये वृक्षाणामृतये नमो नमो मन्त्रिणे वाणिजाय वृक्षाणामृतये नमो नमो भुवन्तिये वारिवस्कृता औषधीनामृतये नमो नमः उच्चैर्घोषाय क्रन्दयदेवतीनाम् मृतये नमो नमः कृत्स्नपीताय धापदसत्मनामृतये नमः नमः सहमानाय व्याधिन व्याधिनीनामृतये नमो नमः कदुभाय शङ्कणे स्थैनानामृतये नमो नमो शङ्कणे शुद्धमदेवस्कराणामृतये नमो नमो वन्दते परिवन्दतेष्टायूनामृतये नमो नमो निचरवे परिचरा अरण्यानामृतये नमो नमः स्त्रिकाभ्यो जिघागं सद्भ्यो मुट्टनामृतये नमो नमो शिवभ्यो